सब बल दागे बना हो प्रसे आरो हमें भी इसो मुम्ब्रा सब भी बल आज दे आरो आजी शी दे हमोए इन्हें का आहेगे ना ताय लगा कोडे आहे ना लोग पावली परादो इसो के सबसे पहला दुनिया देशे आरो अमी गन अमी की ले ताई लोग प्रभो अमी ताई के मोटो करोले हेल्प करो एको ना खुशी खुशी बादो अमी गन पहला कना ताई तो बेस कना दे पाल आसे तो सब मनुष्य जन्दे था किसे पामो दो दो कना दो फेमस था किसे दो ताई मान भाभा कर लगा दो कैसे पुला दो पुला जमाना लगा दो कैमरा लगा की गिला नहीं ना कैसे जिस सीधी परे इधर लगा लोई के ना है कुरी था कि और ताई लगा लोई के ना हमें गन भी सीधी थी सही था कि कना कुरी था पुरा दो पता है अभी नहीं लगा दे मुझे सही था कि दूबरा इनका अमीर गन भी चलोगे दे इनका हेड पुरे इधर छपाई हो अब रहा है ना था अमीर मुझे ताई के लोग पाई से इधर पेंग लगा नहीं चाहिए अलग से ना कुना ताई भी एकदम नर्वस ना कुना जो कुना हिंजे करे दे दूबरा ताई के भी मुझे इतने दिन लोग पाई से आरो इना कुना आरो इधर कंजीन चाहिए ना ताई यूट्यूब टीवी इनका ठीक है आरो इधर ऐसे तो किधर बता आउट चलाए ताकि इना उन्हें चर्च दे कथा भी करे कि ना किधर भी देखे ना वो ना ये तो ताई हो बो ताई तू इधर तूने था कि बो कुना मानो आई ताई ऐसे ही दुआ से कुना अच्छी तक इन्हें का ताई के मुँह फाल बा आरो ताई ला इसो कथा आरो कोआबी मिठाई कना कोआबी मिठा आरो इन्हें का टैलेंट भी एक ता इसो लगा साइट पिसी पला जी इधर ब्रांड मुँह पिसी पचा आरो दो टेलर मेन शॉप इधर कौन दिवे एक दिन होले मौई चाइना लोक रुको को ना अजी अमी कन मुलाम मेन शॉप आरो मुला अम्मा मुआन एकलो दाईशे आदो इमान एरिया भी इमान बाल इमान फ्री दे कुआं से दे इनका थकले मन जाए इधर रा अजी टेलर को दे आईशे आरो मौ मुखन मुला का चिन्नल बाबी तंगोर से ताई दो अमी दो जीनियर से इधर रा होता आरो ताई भी इतिहास की निगाह फिर मेरे मम्मी से कहाँ ताई के मोटा कोई ना साबुत कोई ताई पाला अभी पाल बखाई लीजिए पानी सनी प्रालोय चाय प्रालोय की ना आरो कहानी भी सब पहला लाभी कोई ना खत्म हो जाए ताई की वालों को कि इधो स्टोरी पहला लगा आरो जो अपने कहाँ तो शिपाई लगा लाइफ आसे होता है बिजी था के आरो अमी अंदर तो आजी आजी बिसारी ने खा मानो ऐसे होता है टाइम खाली ऐसे होय चाह दें तो चाहिए वाले भी अपनी इन्हीं का बिजी था कि ले भी मो इन्हीं का कमजोर मानो ईमान चुतु मानो खान के वाले भी इन्हीं का बिसारी की ना आह दूले तो बेशी अपने क्या रो थाने आपाती आसे आरो मो ये गिमरा दे साया से आरो अजी दूले तो अजी दो जो लोग बाद इसो ब्रगा मासे पापना करा से कमीज भी इग्गी था क्या आज तो जाना यूनिफॉर्म इनका लोग पाते हैं इस रोला नाम ऊंचा करा से ताई की कोई से इधर अमेरिकन सब मानो भी होने लोचे होए ना पंचिले भी इन्हें आगू तक से आरो दो जन इनका पेंग लगाने चीते लोग पाए से कुआं तो लेतु एक तुम ताई अमी के इनका चुतु मानो की भी इनका जाने दागा तो लेतु आरो इनका हेंची गुरु बोगो ना तो मैं बीसी खुशी बाजी दे अपने के इनका अमेरिकन इतु के गोया से अमेरिकन भाल अमेरिकन क्रिश्चियन लाइफ आसे ना अपनी अजी अमी के जाने से जाने ले भी ना दिखा नहीं ना इनका इनका जाए जा दूले तो एक ता अमेरिकन लगा साइड दे मुंडे एक ता भाल नगवा वाला थका नहीं ना ना वो भी अमेरिकन जाने से गुले तो आया दादा नॉले भी भाई नॉले भी भोई नहीं दीदी इनका लोग कुरी दिया दूले तो तुम कुछ शिपाई सिद्ध इगुने इतु भी जाना है दिया तो ठीक आसे ताए इनका शिपाई लगा लाइफ आसे ना इन आया अमेरिकन जालू की दाउन ब्रा अलोप जाएगी ने साइजांग को गिने एक दा थाके यदि दागन दूं थाके तो इन्हें आप उन्हें गिने ये मान टाइम बिजी थाके लेबी इन्हें का ऐसे अलोप आगे दे को आने शिना इन्हें आप उन्हें की क्यों हो लेबी मौज जा पानी खिलाई शिव गया से हो लेबी ताई ब्रा आना तो ही मौज खिलाई शिदे ताई ब्रा की शिम की आना तो ले तू एकदम वो खाई दिया ना हो लेबी बिशी ईश्वर ही अपनी भाल काम करा ऊपर दे ईश्वर ही आशीष दी भी कोई नहीं इधर अमीला का साइड भी जाना दिया से आरो ताई लगा चैनल ताई एकदम होए शिपाई लगा लाइफ आसे होले भी ताई इधर ब्रा तो ले तू इधर यूट्यूब लगा इनकम ब्रा मोई फैमिली रन गुरी बो इधर तू ताई लगा भावना भी ना था कि वो ना इधर तू ना था कि वो होले भी
আমি কান ইউটিউব খোলা তো কি আছে কইছো লেতো নাম গামাবো কারণে ইতু লাগাবি না হয় না কিন্তু আমি কান ভাল দুলে তো এক টাইমে আছে আমি কান দুনিয়া কি দিয়া ছাড়ে নে যাই যাব কোনবি না জানে না আজি ভাল আছে গালি কি দিন আইব কোনবি না জানে আর আপনি কান স্পিচ এনেকা লাগা সিচুয়েশন দিয়ে আছে ইতু কারণে তাই এনেকা ইউটিউব চ্যানেল বি খুলি কিনে আছে আর তাই টাইম টাইম দি খুশি লাগা হইলে বি এনেকা কন্টেন্ট বি আনি কিনে তাই প্রায় এনেকা আপলোড করে থাকে ইতু কারণে মই মই লাগা চ্যানেল দিয়ে দুজন আলাদা কথা ঘুরব ইতো মই তাই লাগা চ্যানেল দিয়ে কথা ঘুরে আছে ইতু কারণে ইতিয়া তাই লাগা চ্যানেল দিয়ে খুশি নেই কি জন আরে ইতু বি তাই প্রনাউন্সিয়েশন দিলে তো আমি গান ইস্টার্ন নাগা আছে তাই তো ফোম ট্রাইবস আছে মই তো খেমজুগান ট্রাইবস আছে আমি প্রনাউন্সিয়েশন তো অল্প আলাদা আলাদা হয়ে থাকে বলবি মই লাগা নাম দিলে তো বামো নাকা বামো নাকা এনে হয়ে থাকে দে ইতু কারণে বামো নাকা ইতিয়া মই লাগা ফ্যামিলি মেম্বার্স গান কিমানজন চাই আছে চাই কিনে না ছাড়ি কিনে তাই কিবি সাপোর্ট করে দিবি দে শিবাই লাগা লাইফ কি আছে ইটু তাই কন্টেন্ট আনি থাকিব আর আমি গান ইটু চাই ও শিবাই লাগা লাইফ তো ইনিগা আছে নাকি নহলে বি আমি গান মুদা তোলে শিবাই আছে মাইকি তো শিবাই নহই তো নহলে বি মুদা লাগা টক তো কি আছে না জানা মাইকি মানুষ বেশি আছে ইটু কারণে তাই লাগা চ্যানেল দিয়ে গুছিয়ে কিনে চাইছে গেলে তো ও আমি লাগা মোটাই এনেকা টক পাই কিনে আমি লাগা ফ্যামিলি ভাজা গান গিয়ে এনেকা চাই আছে না কই কিনে তাই লাগা চ্যানেল দিয়ে গুছিয়ে কিনে চাইছে গেলে আমি বেশি লার্ন করবলে লাগা আছে ইটু কারণে তাইকে বেশি সাপোর্ট করে দিবি দে কই কিনে মই লাগা ফ্যামিলি সাইড পা সাপোর্ট করে আছে কই কিনে নাম বি লিখি কিনে তাই লগতে ভিজিট করে দিবি আর সাপোর্ট করে দিবি কই কিনে মই লাগা সাইডে আর আপনি কি ইমান তাক জানাই দিয়া আছে ফ্যামিলি মেম্বার্স সাপোর্ট করে দিবি আর এতিয়া পামোবরা কিমান বি ভাল কথা করে দিছে আমি খান বরা বি এক্সপিরিয়েন্স মানুষ আছে ঈশ্বর লগা কথা ফানি হলিবি গানা ফানি হলিবি আর তাই লাগা টেলেন্ট কথা ফানিব হলিবি আমি খান তো তাই খানকে বুঝিবলে নহয় আর আবেন বি ইনি চাই আছে তাই চার্চ লাগা লাইনতে হলে বাইবেল লাগা হলিবি তাই তো বেশি ভাল আছে আর আমি খান তো তাই তাই খান নিচে কো নপারব এই কারণে আমি খান লাগা একু হাতে মতলব দিবলে লাগা আহাবি নহয় হলিবি কি হলিবি একদিন তো আহে না লগ করব ইসুরা লাইফ ভাল বাজে না থাকিলে তো একদিন তো লগ করব না এই আজি স্বপ্না নিচে আহে না টাকা তো ইসুর লাগা মরমরা পামোরা কোয়া নিচে মূর্তি তো একই শার্ট পি মিলে আছে কয়েছে এইবরা বেশি খুশি পাইছে আর কিতাবি নাপাহরিব আর ফিমেল মেম্বার্স কারণ আমি তো বেশি কমজোর মানুষ আছে আর মই মানুষ নিচে তুষার খান নিচে ভাল কান্টিন খান ভাল আনিব নপারে আর কথা ফানি হলে বি মই বেশি কমজোর একটা আছে এইটুপরা মরম করি না সদায় সাপোর্ট করে থাকিবি আর কোয়া নিচে পামো লাগা ফিমেল মেম্বার্স কিমান আছে আমি কেবি ভিজিট করে দিবি মোলাগা চ্যানেল দে আর কি পারি আছে আনি কিনা আমি খান বি শেয়ার করে দিব এই নিচে আজি ইমান ভাল দিন আহে না লগ করেছে বেশি খুশি পাইছে তালা মিনসা খান বি আর তালা বাচ্চা বি লগ পাইছে আমি খান দিবলে একো নাই এনেকা ভাল জায়গা ফ্রি জায়গা দিয়ে বসে এনেকাই থাকলে মন হয়ে যাবো খান বি আর সবাই লাগ কিন্তু বই কিনা একদিন হলে কিন্তু এনেকাই মন বি কমলা তাই খান থাকা নিচে মই বি থাকি দিছে নাকি কিনা আর রিপিট করে আছে তাই পি করে দে শার্ট পি একই আছে নাকি না আগে কি টাইমস করে দে তবে একই লাগে না একদম খুশি দেন আছে আর পাল বা থাকিবি আর এনেকাই আমি কান কে সাপোর্ট না থাকি দে কিনা বুঝি দে আছে নেক্সট টাইম দে করব কথাই এটা পানি পার হব না লাগা এটা বনাই না যেতে বেশি ভাবনা করব না পারা ঈশ্বর মরমরা আমি গান ফোন রাহে একজন একজন কান্দে করে থাকি সে হলে আজি রে এদিকে একদম ভালো হচ্ছে লাগে লোক করি কিনে আগে